मंजरी दत्तराज सुंदरी सतरे सुंदरी तुम्हारा रूप लावण्य मो सही न पारी ए अर्धरात्रि चली आसी सुंदरी दत्तराज आ मो जानी आज तुमर व्रत संपूर्ण हो अपूर्व रूप सुंदरता मो मन को बहुत लाखी जाए सुंदर दत्तराज आपण ठीक समय आसी मो ठीक समय आसी जाए सुंदर मु मध्य आपण के एठी अपेक्षा करके रही सतरे मंजरी तुम्हें मत अपेक्षा करी अच्छा हाँ परा हेलो मंजरी हाँ मो गलारे वर्णमाला देई ए रातिटा आमे दुहे मजा मजलिस रे रातिटा पुहाई देबा ठीक अछि दत्तराज ए देखा मु तुम पाई तई गजरत्न पलंक सजाई रखिछि सतरे मंजरी बो पाई तुमे गजदंत पलंक सजाई रखिछि आहा तेणु तुमे सेठी आसन ग्रहण कले तुम गलारे बरमाल्य अर्पण करिबी सतरे मंजरी मो भाभी नथिली तुमे मते ते भलो पाउछ बोली सतरे दत्तराज हेले मु सही गजदंत पलंक रे बसी पड़ुछि सुंदरी तुमे ए राति जाके नाच गीत टिके मो मन को टिके बसाई नियो ठीक अछि दत्तराज आशा गला हर पराण सर भागना तुम्हारा हरा से नगरा हो आशा गला हर पराण सर भागना तुम्हारा हरा से नगरा हो लेकिन हमरा कराई चारे नगरा हो इंद्र चढ़ाई दिया माथा रे तुम्हें उठाई कानून पर दत्तराज हाँ सुंदरी ए मन प्रांगण रही मन मन सजाई बताते पाई तुम रूप दर्शन धन्य हेलाय मन नियताते कह सुंदरी ताहले
ମୁଁ ଆପଣଙ୍କ ଗଲାରେ ବରମାଲ୍ୟ ଅର୍ପଣ କରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛି। ପ୍ରସ୍ତୁତ ଅଛ ସୁନ୍ଦରୀ? ଆରେ ସୁନ୍ଦରୀ, ମୁଁ ବିଶ୍ୱାସ କରିପାରୁନି ସୁନ୍ଦରୀ, ମତେ ଏତେ ଭଲ ପାଉଛ। ସତରେ? ଶେଷରେ ମତେ ନିରାଶ କରିବନି ସୁନ୍ଦରୀ? ନା ନା ସତରେ? ନା, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କେବେ ମଧ୍ୟ ନିରାଶ କରିବିନି। ନିରାଶ ନ କର ମତେ ତୁ ନଜରରେ, ମତେ ତୁହି ନଜରରେ ନ ମାର ଏ ଚାନ୍ଦ ବୋହି। মঞ্জুরি দত্তরাজ অগুয়ানঙ্গ দাও দিয়া তো পছি ধন দিয়া তো পছি তারে যাও বাবি মনরে ইতি। तुझे बे निराश करीबू मते घन करीबू मते तोरे हरण करीबी सते। तेज अभिमान करसी कर धन करसी कर परीक्षित भसे मन विचार। ତାହେଲେ ଦତ୍ତରାଜ କୁହ ସୁନ୍ଦରୀ। ଏଥରକ ଆପଣ ଏଠି ଆସନ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ। ମୁଁ ସ୍ୱଇଚ୍ଛାରେ ବରମାଲ୍ୟ ଅର୍ପଣ କରୁଛି। ହଁ ସୁନ୍ଦରୀ, ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ତୁମ ଗଜଦନ୍ତ ପଲଙ୍କରେ ବସି ପଡୁଛି। ତୁମେ ମୋ ଗଳାରେ ବର୍ଣ୍ଣମାଳା ଲମ୍ବାଇ ଦିଅ ସୁନ୍ଦରୀ। ଠିକ ଅଛି ଦତ୍ତରାଜ। ଦତ୍ତରାଜ ଏ ଦେଖୁନ, ଏ ବରମାଲ୍ୟ ମୁଁ ଆପଣଙ୍କ ପାଇଁ ନିଜ ହାତରେ ଗୁନ୍ଥିକି ରଖିଛି। ହଁ ସୁନ୍ଦରୀ, ଆସ ଆସ ସୁନ୍ଦରୀ, ମୋ ଗଳାରେ ବର୍ଣ୍ଣମାଳା ଲମ୍ବାଇ ଦିଅ। ତାହେଲେ ଠିକ ଅଛି। ମଞ୍ଜୁରୀ, ମତେ ବିବାହ ଛଳନାରେ ଏତେ ବଡ଼ ବିଶ୍ୱାସଘାତ, ଶେଷରେ ଏଇ ନିର୍ଲଜ ପୁରୁଷରେ ଆଣି ମୋରି ମନ୍ଦିରରେ ପ୍ରବେଶ କରି କରୁଅଛୁ କେଲତି ଯାକ। ପ୍ରଥମେ ଏହାକୁ ମାରିବି, ତାପରେ ତୋ କଥା ବୁଝିବି।